फूल। जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? बने बने हवा ना? हाय, बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा अउ हमू मन बहुत बढ़िया हन। अभी दुआरी में बैठे हे जीतू ह। काबर बैठे हस जी? धधकत हे अंदर। एती एतका ठंडा लगत हे। एती इतना मस्त हवा चलत हे अउ ये कमरा के अंदर ले इतना ह भपकत हे बहुत। अउ ऊपर से अभी खाना भी चढ़ाए हंव। तब बोल भभकती। नहीं होते, नहीं भभकती। तभी का सब्जी बनत हे? लाल भाजी, लाल पालक। इशारों इशारों में। एको ठी गाना नहीं सुनाए मोला। कभी कभार अचानक गुनगुनात सुने हो, बाकी कई झन मन गात रहिथे ना गाना, त इसना ये नहीं है। ले तो आज सुना दे एको ठी गाना। अरे नहीं। त अभी 7 बजने वाला हे, त तोर कतेक भूख लगत हे? नहीं लगत भूख? 12 बजे खाना काम करें। शाम के नाश्ता भी करे ना, घूमे ल गे रहेन त। समोसा एक ठो। चिंटू हर तो कार्टून देखत हे, आप मन ला सुनाई देत होही ओखर आवाज ह, ओई दे मोर बिटवा ह। तो चला का सब्जी बनात हंव आप मन ला दिखाहूँ। पानी छिनक के छोड़ दिस घलक। एती हमर भातो उफनाए लगिस, छोटे डेगची में चढ़ाए हंव आज। तो एक एक का चढ़ा रही थी, एक एक चढ़ा रही थी। हैं? पारी पारी बनाए रहिथे। काबर? बनाए तो पारी पारी। ये देखी गैसे बुझा गे जी। सब्जी भी जस्ट हो ही गई। का साग ए संगवारी हो, बता, हो गए हे। एला ना अभी मैं बंद कर देथंव, काबर के एकर बर लहसुन नहीं छीले हंव मैं ह। बघारहूँ ना भाजी ला, लहसुन नहीं छिला हे, तेखर सेती। पहले भात ला पसा लंव, ओकर बाद फिर बघारहूँ। नहीं हुआ है अभी। तो का हुआ, छू के देखूँ। अभी थोड़ा से अउ कच्ची है। कम कर दे ना। कम करे हंव अभी। अब महूँ थोकन हवा में बैठ जाहूँ जी। तोला उठाए के बहाना रहिस हे। अउ दोती बर हे बैठे के जगह, वे मेर नहीं हे, अंगना में बैठे के जगह, है ना? तो ओती बर उनकर दुआरी में कहाँ जाबो? यही हल्का से खोदी तो ठीक रहिस हे, है ना? बहुत गरमत हे। जितना खुला रखतीस, वो देख तो बोले हम कम कर दे के दिमाग तो ज़्यादा नहीं है। कम तो करे हम, खोल देन था, गैस बंद थोड़ी हो। नहीं खोल लगे जी। बिजली आवत हे। ए, क्या? शेर आया, भात खाया, खाया खाया, उठो। शेर आया, भात खाया। गुप से। चिंटू ला ना भाजी बहुत पसंद हे। अति मोबाइल बाजत होही, है ना, आप मन भी कहत हो, लेकिन का करबे, मोबाइल पूरा दिन भर नेट चालू रहिथे। जतका टाइम मन ततका टाइम कोचकत रहिथन। तब मैं चिंटू ला खवाए ल बैठार दिए हंव, खाबे कहिके पूछे हंव त हव कहिस हे। त भाजी बघारे के बाद तुरंत एला बैठार दिए हंव खवाए बर। ओकर बाद फिर हमन आराम से खाबो, पहले एखर जतन कर दी। बेटा, अउ कैसे बोलत रहे, बता तो, कैसे बोलथे बेटा? चिंटू कैसे ब्रश करही, बोले हस ना, बता तो। ब्रश करो, ब्रश करो, ऐसे बोलथे ना तो कार्टून मा। चल तो बोल, बोल दे। मम्मी करती है ना ब्रश? हाँ, करके बता। बोलो ना, ब्रश करो, ब्रश करो, सुबह उठकर पहले ब्रश करो, बोलो। किस में बोलते हैं बेटा? क्या बोलते हैं? Good morning. आज तो सुबह हो गए संगवारी हो, हमन ह, मैं ह बनाए हव खाना, एखर ऑफिस जाए के टाइम हो जाए कहिके जल्दी बन गए हे आज। तो आज तो बहुत जल्दी। तो जाना ना हाबे, जाना हाबे, तो अभी ले, अभी ले कहिके। तो मैं कहा था अभी टाइम नहीं होए, कहा था, तो मोर सब्जी भी बन गए, खाना भी बन गए हे, तो चल थोड़ा सा छत ले टहल के आबो कहिके। है ना? देखो पानी भर गिस होही तो चालू कर दिए हूँ। मोर सब्जी आज हरा मिर्ची में बने हे, हरा मिर्ची में बनाए हंव। मैं तो हरे में बनाता हूँ अधिकतर। हमन भाजी में ज़्यादा बनात रहे हन, बाकी घर के मन नहीं पसंद करत रहिसे हरा मिर्ची वाले सब्जी ह। स्वाद में भी अउ ओखर कलर ह हरा हरा दिखथे कहिके, लेकिन मैं आज हरा मिर्ची में बनाए हूँ। हो गया ना? और रसोई में बच्चा लोग। अब भात साग हो गए तो गैस ला कर देथों बंद। ये खाना पीना खा के चल दिही ना, तो बस मोर गैस ला पोंछे के और जेन थोड़ा बहुत दे दे, एक दू ठो बर्तन फर्ची है ना, वही बस ला धोए के काम रही है ना। और नीचे में तो झाड़ू पोछा हो गए है। चल बेटा, चल चिट्टू, चल घूमू जाबो बेटी, घूमू जाबो रे। घाम तो करे, कहाँ लेगबे? छत में अभी ठंडा ठंडा, सुबह के समय में ठंडा ठंडा हवा करथे ना। चल फिर ना। दवाई पीसो है, बोल देखन दे। खेल छोड़ के जाबो। ता। दही बाहिर मत हो। चुप रहे, हम ए, जी के अनुसार को। एक संतोषी मोर बर भात निकालत हे। एखर घूमे के गए प्लान कैंसिल। धूप निकल गे रहिस ना, अभी देख मस्त छाँव हवय। कपड़ा सब के सुखात हे। ले कल जल्दी उठबे थोड़ा से जाओ। जल्दी। हाँ, कतका जल्दी जब कोई नहीं उठे रही। आता। आई देखा कटोरी। कटोरा। कटोरा। बटकी में बासी, कटोरा में साग। अच्छा। उसने का कटोरा में साग। चलो। अचार ले आबे। अचार बिना अधूरा लगता है। त वीडियो पसंद आई तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करते हैं। अब हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात है दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। एकर खाट ले वैसने बैठा मैं सामने में तो अच्छा लगता है। ए, चिंटू ही कर। मुनगा साग तो जबरदस्त बने हे। चिंटू मोबाइल में। मोर खाट ले मोर आगू बैठने बैठते हैं। कैसे? एको कमरा दे दी, कहीं बैठे नहीं खोइस। मोर खाट ले इसने आगू बैठे थे। एकर मन परथे, देखो, करा खवा घलक देथे। का बेचारी देखा जैसे मुंह अच्छा नहीं लगा। लेकिन मोला अच्छा लगथे, पूरा खात ले ना बैठे रहिथंव, या फिर मैं खात रहिथंव ना, त एहू ल बैठार लेथंव, अच्छा हाँ, लगथे। बैठा ले सही है। अरे तो गरम हो पाए थे। मैं बाढ़थे ना। सब्जी तो मस्त बने हे। तोर तरफ से? मोर तरफ से। हाँ। 5 स्टार। हाँ। अउ संगवारी मन ला पसंद आइस होही त? वीडियो पसंद होही त like, subscribe and share, comment जरूर करो संगी हो। बाय बाय।